तू एगो अच्छा कलाकार हो अंकिता। हाँ जी। तू एगो बढ़िया कलाकार बाड़ू ज्योति जी ना आरती जी है जतना लड़का बड़े सो। हाँ अगर पवन सिंह के शिकायत करब हाँ जी तो पवन सिंह के फैन लोग गाड़ी देवे लगता सही बात। अपने में लोड़े लगता लोग। हाँ जी आ खेसारी जी के शिकायत करब तो खेसारी के फैन लोग पवन सिंह जी के टीम के गाड़ी देवे लगता। अब केहू पूछे कि तनी पवन सिंह जी के पुरानका गाना जाने लो सो तो नहीं खो सके कौनो ना तो फेसबुक आ गई कि मोदी जी के गाड़ी दे दो और राहुल गांधी जी के कुछ बोल दो। अब भीड़ भेंट हुई तो कुछ पते नहीं थे कि कितना निमन के काम कोइले बा तपस्या कोइले बा। सही हाय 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 आए पवन सिंह जी गौलन पुरानकी गीत कब? हमनी से पूछलो यूट्यूब वाला तो हम लोग कम नहीं खा। पवन सिंह जी से केहू पूछा जे कि पुरानका गीत कौन हो कौन हो एमे सेट करे के बा तो श्रोता जनी है तो खाली गारी करत हमनी के जानत नहीं जा। हाँ जी अरे चुमा ले दोनों जना बड़ भाई हमें से कहता नहीं बतिया। अब खेसारी लाल के फैन लोग गाड़ी देवे लगता उन्हीं से पूछल जाए कहीं कौन तो गीत आई बा कि नींबू खरबूजा भई आए हाय तो ई तो जानते बाड़ो पुरानका बताओ तनी फैन हो तो। हाँ जी हमारे से कहले कि जन्मदिन के वीडियो भेजब का तो कहब के 21,000 लागी तब भेजब काहे तो हमार फैन हो हमार गाने नहीं खा याद रखले तो कैसन फैन बड़ भाई के होके सही बात खेसारी लाल जी में चल कैसे गीत गावस पुराना की कैसे पहिल बात रहे कि तू जड़वे में ही हो। हाँ जी सब महीना में घरे मत रहो बाकी जाड़ा में जरूर रही जी सर। हमारे गार्जियन बड़का भैया अच्छा एगो जोरदार ताली रोज सब कलाकार खाती तो बजाइए दी हनी बाकी तनी जोरदार ताली विधायक जी खाती बजा दी रोज सब। आज विधायक जी के दिन बा देखी विधायक जी जीवन में सबकर अपन अपन नियम बा। हाँ जी हम ओकरे प्रोग्राम में गइल बानी एगो फोन पर जे हमारा जोरे दुख में सुख में न्योता में सत्यनारायण भगवान के कथों में आई बा हमहू गइल बानी। हाँ जी लेकिन रौरे एगो ऐसा शख्स भैया मिलनी कि फोन कइनी हमार दिले ना कहल कि ना आई तो विधायक जी के बड़ी कृपा बा एह मंच पर हमरा बड़ी सम्मान मिल रहा और से नारायण जी के कृपा से रोरो सम्मान जीवन भर मिलत रही है। चाहो मेहरारू को हतिया का हो देखी हाय रे जमाना हाय रे जमाना यह जमाना है आज के। हाँ जी फोटो लिया था इनका जोरे तबे न हम कहले कि हाय रे जमाना हद हो गई। एगो डांसर के फेरा में गोलू राजवा रद हो गई। जा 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 खतमे बाड़ो फोटो ले लहा लइकावा जानेला सब नयका नु हाँ कि हमारा पता को दिया तो मरत दिया बड़ा सुंदर लगत नहीं आ ई नहीं खन जानत कि कौना नंबर पे होई है। अरे पागल एकरा के देखबो तो सूरजमुखी बन जाई घरे ले जेबो तो चंद्रमुखी बन जाई आ बगली के रुपया झाड़ दी हाँ जी होगिया लहक जाई वाला मुखी बन जाई। ऐसे फेरा में रहे के तो भाई के फेरा में रहो कहो रियल का प्यार है। ए आप लोग 1 रुपया भी दिए हैं नहीं ना रियल का प्यार है। घरे ले जाके न दी है। अरे भाई तो लोग भी रुपया थोड़े बा लोग भी खेत बा 2-4 बीघा बेच दिए रुपये अरे कोमर में
अरे पछुआ सान सो भीतरी हाड़ छेदला अते हमें लेला दौल दौल नस नस बेधेला यदि जाड़ा के महीना में बहारा रह जाइब एगो चीज गड़बड़ा जाए का कि कुर्बान के यार मने ध्यान ना देबो कुर्बान के तो ले लीही मार दी बाला मसीनवा में शरीर के अंगे अंग बढ़ा जाए यही से कहतनी अरे कमर में बम उठावे बोलो आ जाई हजारा के दीना साउंड भी सुंदर बाकी बाकी बघवा साउंड तो हमार सुशीले भैया वाला नु हडुमरी वाला हां जी अब परिवार के हम के तो भाई कुछ बात हो रे बाजी सर आवो तनी हम आवो तनी हां एक लाइन के बाद आई भाव कहतिया का हो कि जाड़ कैसे भागी कैसे कि जबल तू तो बड़ी लाजा तरु का करे इलू हा का करे अरे घरे ना रहला ल जइबू तो का बड़ा जइबू कि जबल अरे टंगरी में रोवल ना होई हम अपना मने थोड़े कहता नहीं ना का कर बुझे एबे फोरिए दे बुझे का दुने ना ना ठीक बा ठीक बा ठीक नहाई लइखुआ लगत तारी सटे हां हट महाराज बोका लेखा महकत कि जबले टंगरी में रोवल ना होई जाड़ कैसे भागेला अब तो बोले जो खोमी जीते जाड़ भगवान ना होई तो नीरू खरवार जी हई न पान वाले हां जी कहने वाली भैया भैया के बार बार नीरू खरवार जी बड़ी सुंदर गुमटी लगौले बड़े अब बड़ी हम तो पान ना खाई बाकी इतना ने में प्यारे रौरा डाल देले बनी कि खाए हम खइबे करो खाए के पड़े बाकी मीठा हो नु तो जर्दा तो फिर जर्दा खाई तो गर्दा उठ जाए ठीक बा करे करो खतने को मीठा मंगवाई सर जर्दा रहे दे तो बोले जो खोमी जीते चार भगवान ना हो अरविंद भैया बोले जो खोमी जीते भगवान ना होई भाई है कहता ना बरियार लालू जी के फैन जुटल बड़े इनका सब गीतिया जौहर रस लागता एक से एक भाई बड़े ठीक बा हम सुनाई हम गावते बनी तुरंत गाई तनी माहौलवा बना ले तब न सब गीत देखी हां 2051 कोई भी पार्टी के ऊपर जब गीत होला हां जी तिरौरा निमन लगी सुने में हमारा अच्छा लगी गावे में लेकिन जरूरी नहीं है कि सबके निमन लगी आई सब गीत हो पार्टी के ऊपर सही कलाकार के
राजनीति में जे जुड़ रहेला ओकरा सबका से काम बा। हम वादा कइले बानी गाई, बाकी हम तनी समय से गा दे बिना सुनैले तहरा के हम जाए ना दे ना वादा बा। अरौरो बिना पैसा देले ना दे दे। अरे की आवे लमाजा जब गोलू राजा जब भीरी रहेला बहारा से हाँ साथ के सुतावे लसीनावा से